कन्हैया की SK रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली छतरपुर। आप सुन रहे हैं रिंकी राय को। जबुली होले कान्हा जनममा कौन के जे लखनवा में। जबुली होले कान्हा जनममा कौन के जे लखनवा में। लागल रही पहरेदारी हो करे खातिर रखवारी हो। लागल रही पहरेदारी हो करे खातिर रखवारी हो। जबुली होले कान्हा जनमवा कौन के जे लखनवा में। जबुली होले कान्हा जनमवा कौन के जे लखनवा में। जबुली होले कान्हा जनमवा SK रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली छतरपुर। कौन के जे लखनवा में। जबुली होले कान्हा जनमवा। कान्हा जी जनम लिहले सारे पहरेदार सुगैले। वसुदेव जी रख के टोकरी में कान्हा के गंगा पार करैले। गंगा पार करैले। कान्हा जी जनम लिहले सारे पहरेदार सुगैले। वसुदेव जी रख के टोकरी में कान्हा के गंगा पार करैले। खुली गइल सब दुआरी हो सुन कान्हा के किलकारी हो। खुली गइल सब दुआरी हो सुन कान्हा के किलकारी हो। जबुली होले कान्हा जनमवा कौन के जे लखनवा में। जबुली होले कान्हा जनमवा कौन के जे लखनवा में। जबुली होले कान्हा जनमवा कौन के जे लखनवा में। जबुली होले कान्हा जनमवा। भादो मासे कृष्ण पक्ष में लिहले जनम कन्हैया। नंद के घरवा पालन भइल पलली यशोदा मैया। पलली यशोदा मैया। भादो मासे कृष्ण पक्ष में लिहले जनम कन्हैया। नंद के घरवा पालन भइल पलली यशोदा मैया। कंसी मार गिरैले हो बापू माई के छोड़ैले हो। कंसी मार गिरैले हो बापू माई के छोड़ैले हो। जबुली होले कान्हा जनमवा कौन के जे लखनवा में। जबुली होले कान्हा जनमवा कौन के जे लखनवा में। SK रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली छतरपुर। मोबाइल नंबर 9910 27 77 49।